एगो वायरस भैया तबाही मचा के रखले बा भारत में। कुछ दिन पहले कोरोना मचैले रहे, लेकिन ई वायरस तनी सा अलग टाइप के बा। ये वायरस के नाम बा मोहब्बत के वायरस। ये भाई ट्रेंडिंग में बा। ई वही आदमी पर अटैक करता जे भैया जेकरा बचपन में संस्कार के टीका नइखे लागल, ओकरे पर ही अटैक करता। एकर अटैक करे के कौनो उम्र नइखे। उ 20 साल में अटैक कर देता, 15 साल में कर देता, 30-35 साल में कर देता। 2-4 गो लइको भइला के बाद में मर्द के चाहे मेहरारू के ओहू लोग पर अटैक कर देता। भैया जे बचपन में संस्कार के टीका नइखे लेले ओकरे पर ही अटैक करता। आ एकरा से लोग मरत नइखे, खाली प्रतिष्ठा जाता आ जिंदगी भर मूड़ी गाड़ के आ समाज में मुंह तोप के चले वाला उपाय हो जाता एकरा से। ऐसे भैया संस्कार के टीका अपना अपना बच्चा के लगवाई लोग आ ओकरा के वायरस से बचाई लोग।